We want only investigation. Only investigation. Only investigation. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, फ़िदादिल और आप डेली मैदान देख रहे हैं। मौजूद हूँ पेशावर प्रेस क्लब के बाहर और यहाँ पर एमडी के टेस्ट देने वाले स्टूडेंट्स की बड़ी तादाद यहाँ पे आई। इन्होंने मुज़ाहरा किया, कुछ तादाद यहाँ पे मौजूद है स्टूडेंट्स की, इनसे हम बात करेंगे। ये वो स्टूडेंट्स हैं जो चाहते हैं कि एमडी के टेस्ट दोबारा ना हो। ये पास हो चुके हैं, इन्होंने अच्छे मार्क्स लिए हैं, लेकिन इनका मुतालबा ये है कि तहकीकात की जाएँ। कुछ स्टूडेंट्स ऐसे भी हैं, कुछ वालिदैन ऐसे भी हैं कि जो कहते हैं कि एमडी के जो टेस्ट है वो दोबारा से लिया जाए, तहकीकात की जाए। अब तहकीकात भी जारी हैं, मामला अदालत में भी है, इनसे हम बात करेंगे। अस्सलाम वालेकुम जी। वालेकुम सलाम। अपना तारुफ करेंगे जी, मेरा नाम अब्दुल हसीब ख़ान है। मैंने ईटा टेस्ट दिया है, मैंने पिछले साल भी दिया था, लेकिन उस साल में नहीं हुआ तो मैंने मेहनत की, इस साल में हो गया। लेकिन मार्क्स हमारे अच्छे आए, लेकिन अभी कुछ स्टूडेंट्स है वो कह रहे हैं कि ब्लूटूथ इस्तेमाल हुआ है और ये हुआ है वो हुआ है, तो वो 219 लोग ऑलरेडी उन्होंने पकड़े हुए हैं। और ईटा वालों का कहना है कि 4 लेयर सिक्योरिटी, मतलब 4 मुख्तलिफ जगहों पे चेकिंग हुई है। अभी ये तो मुझे भी पता है, सबको पता है कि हाल के अंदर भी 2 बार चेकिंग हुई है और बाहर भी 3-4 बार चेकिंग हो चुकी है। और ईटा वाले ख़ुद भी कह रहे हैं कि इसके अलावा कोई है नहीं। 219 लोग पकड़े गए हैं, उनके पास था। अभी आपको भी पता है कि कान के अलावा तो कहीं और से इंसान सुन नहीं सकता ना। कान के अंदर एक एक स्टूडेंट के कान के अंदर टीचर्स ने उंगली डाली है, वो उन्होंने सबके कान भी चेक किया है, फीमेल स्टूडेंट के भी कान चेक हुए हैं। इसके अलावा कोई और था ही नहीं। 219 लोग अरेस्ट हुए और उनको उसी जगह पे उन पे एफआईआर किया, उनको पुलिस स्टेशन ले गए हैं। अभी ये लोग कह रहे हैं, ये जो फेल हुए हैं, जिनके 170 से कम मार्क्स है, ये कह रहे हैं कि टेस्ट दोबारा लिया जाए। दोबारा लेने का मतलब तो ये है कि ये चाहते हैं कि हमें दूसरा चांस दिया जाए। और ये जो जितने भी स्टूडेंट्स हैं, इन्होंने मेहनत से मार्क्स लिए हैं। हम कहीं भी जाने को तैयार है। ये अगर हमें बोले कि हमें अब सामने आकर बताओ, ये कोई चीज़ पूछ ले हमसे, हम उसके लिए भी तैयार है। हमसे अगर दोबारा टेस्ट भी ले, हम उसके लिए भी तैयार है। हमने स्टडी की है, लेकिन मसला ये है कि ये तो किस्मत की बात है, इसका तो पता नहीं चलता ना कि अगली बार भी हम उतने ही मार्क्स लेंगे। और अभी ये कुछ स्टूडेंट्स की वजह से हमें ब्लेम कर रहे हैं। हम डिज़र्विंग स्टूडेंट्स हैं, हमने मेहनत की है, हमारे माँ बाप की भी हमसे कुछ मतलब उम्मीदें हैं। हम उन उम्मीदों पर अब पूरा उतरे, तो अब ये लोग कह रहे हैं कि इस तरह हुआ है, ये हुआ है, वो हुआ है। पिछले टेस्ट में आपने कितने मार्क्स लिए थे? मेरे पिछले टेस्ट में अल्हम्दुलिल्लाह 170 मार्क्स थे, लेकिन उस बार ये हुआ था कि ये इस्लामाबाद जो सजब वाले हैं ना, शहीद जुल्फ़िकार अली भुट्टो मेडिकल यूनिवर्सिटी, वहाँ के जो स्टूडेंट्स हैं वो केपी के डोमिसाइल होल्डर्स हैं, मतलब उनके पास खैबर पख्तूनख्वा का डोमिसाइल है। और पॉलिसी इस तरह है कि जिसके पास जिस प्रोविंस का डोमिसाइल होगा वह एडमिशन ले सकते हैं। तो वो लोग यहाँ पे आए, 528 सीट्स उन्होंने पिछली बार ऑक्यूपाई किए थे। अब इस बार अगर टेस्ट रिकंडक्ट हुआ भी तो यही मसला है कि उनका टेस्ट तो रिकंडक्ट नहीं हो रहा है। वहाँ पे भी 180 से ऊपर 1000 के करीब स्टूडेंट्स हैं, लेकिन उनके लिए वो नॉर्मल बात है, क्योंकि उनको पता है कि कंपटीशन हर साल बढ़ रहा है और लोग 180 से ऊपर जा रहे हैं और लोग काबिल बन रहे हैं। और दूसरी बात यह है कि स्टडी सोर्सेज बहुत जगह पे अवेलेबल है। आजकल तो यूट्यूब पे हर जगह पे टीचर्स है। अब जिसने उनसे फ़ायदा लिया, उन्होंने मार्क्स लिए हैं, और जो पढ़ नहीं सकते अपने मतलब अपनी गलती की वजह से ईटा वालों को और इन स्टूडेंट्स को ब्लेम कर रहे हैं जिन्होंने मार्क्स लिए हैं। तो वो अब कह रहे हैं कि टेस्ट कंडक्ट हो जाए। तो मसला ये है कि अगर टेस्ट कंडक्ट होगा, इस्लामाबाद में तो नहीं हो रहा, सजब वाला तो नहीं हो रहा, तो उनके जितने भी केपी वाले स्टूडेंट्स हैं वो सब आ जाएंगे। उनकी जो लोवेस्ट मार्क्स भी है वो 170 से ऊपर होंगे। और हमारे अगर टेस्ट कंडक्ट हुआ भी, आपको भी पता है, मुझे भी पता है, सबको पता है कि ईटा वाले अपना गुस्सा निकालेंगे स्टूडेंट्स पे। वो ऐसा टेस्ट बनाएंगे कि ये स्टूडेंट्स फिर 170 भी नहीं ले पाएंगे। तो ये जितना भी स्कैंडल सामने आया, इसमें आप समझते हैं कि ईटा भी मुलव्वस है? मुझे तो इस तरह नहीं लगता, ये तो सब एविडेंस पे की बेस पे। ठीक है। और आपने कहा कि 4 मराहल में तलाशी ली गई, तो ये जो ब्लूटूथ पकड़ा गया, डिवाइसेस जो पकड़े गए, ये चौथे मरहले में पकड़े गए? ये कुछ एंट्री पॉइंट पे पकड़े गए, कुछ हमारे हॉल में भी 2 लड़के और एक फीमेल स्टूडेंट थी, उनसे हॉल के अंदर लिया गया था। तो वो तो मतलब जाहिर सी बात है कि अगर कान में इतने अंदर तक रखोगे तो वो तो बाहर पता नहीं चलेगा। लेकिन अंदर जो है ना, इन्होंने हर एक के कान भी चेक किए हैं और वो स्कैनर से भी चेक किया। तो कुछ को अंदर पकड़ा है, कुछ को एंट्री पॉइंट पे पकड़ा है। लेकिन जिनको पकड़ा है उनमें से आप लोगों को जानते हैं, स्टूडेंट्स को जानते हैं? मैं तो ऐसे किसी को नहीं जानता। क्यों नहीं, मैं ये पूछने का मकसद ये है कि उन्होंने मेहनत की थी या सिर्फ पैसा लगाया था? मुझे तो ये पता नहीं है, लेकिन जिनको पकड़ा है वो तो जाहिर सी बात है कि उन्होंने मेहनत नहीं की है, पैसे लगाए होंगे, इसीलिए तो ये चीज़ उनके पास आई है। क्योंकि मेहनत करने वाला तो ऐसा काम कर ही नहीं सकता। और आप में से कोई ऐसा स्टूडेंट है कि जिसको ऑफर की गई हो, जिससे राब्ता किया गया हो कि जी 35 लाख 40 लाख रुपए दें और पास हो जाएं?
نہیں ایسا تو مجھے تو پرسنلی نہیں پتہ ہے, میرے ساتھ تو کسی نے رابطہ نہیں کیا, اور اگر کیا بھی ہو تو میں کرنے والا نہیں ہوں, کیونکہ میں نے محنت کی ہے. میرے کچھ فرینڈز ہیں, یہ میرا فرینڈ ہے, اس کو میں جانتا ہوں, اس نے بھی محنت کی ہے, یہ سب لڑکوں نے محنت کی ہے. اور آپ کو میں بتاتا چلوں, یہ سارے ریپیٹرز ہیں, مطلب ہم نے آلریڈی 1 ایئر ویسٹ کیا ہے. تو آپ کو پتہ ہوگا کہ کوئی جان بوجھ کر 1 سال اپنا ضائع نہیں کرتا, اس کو پتہ ہوتا ہے کہ میں اگلے سال کر سکتا ہوں. تو یہ سب اپنے آپ پہ, مطلب ان کو اپنے آپ پہ یقین تھا, انہوں نے اسٹڈی کی ہے. اب جب ہم نے مارکس لیے, اب کچھ اسٹوڈنٹس ہیں وہ کہہ رہے ہیں کہ یہ بلوٹوتھ یوز ہوا ہے, یہ ہوا ہے, وہ ہوا ہے. اگر ایسا ہوا بھی ہے تو ٹھیک ہے, آپ نے ماسٹر مائنڈ کو پکڑا ہوا ہے, آپ اس سے انویسٹیگیشن کر لے, وہ سارے کچھ بتا دے گا. پولیس کے ڈنڈے سے تو ہر کوئی ڈرتا ہے, وہ 1 ہی منٹ میں سارا کچھ اگل دے گا, سارے لڑکی بھی بتا دے گا, سب بتا دے گا. آپ ان کے نام مطلب ان کے نام نکال لے اس سے, اور جو میرٹ لسٹ میں جتنے بھی وہ اسٹوڈنٹس ہیں اس کو میرٹ لسٹ سے نکال دے. باقی جو بچ جائیں گے میرٹ بھی لو ہو جائے گا. جو کہہ رہے کہ ریکنڈکٹ کرے ان کے لیے بھی میرٹ ٹھیک ہو جائے گا, تو جن کے مارکس اچھے وہ ہو جائیں گے, اور یہ باقی ریکنڈکٹ والے ویسے ہی رہ جائیں گے, کیونکہ وہ خود فیل ہوئے ہیں. ان کا تو کوئی موٹیو نہیں بنتا نا کہ وہ یہ بات کرے. ٹھیک ہے, آپ کا نام کیا ہے؟ میرا نام محمد وقاص ہے, میں دیر سے ہوں. میں نے بھی انڈیکیٹ میں 193 مارکس ہے, میرا 193 مارکس ہے. میں بھی ریپیٹر ہوں, پچھلے سال میرے 167 مارکس تھے. اور اب یہ جو ریکنڈکٹ اور نان ریکنڈکٹ کی بات چل رہی ہے, تو بات یہ سی ہے کہ یہ جو میرے بھائی نے بات کی کہ 4 جگہوں پہ ہماری چیکنگ ہوئی تھی, اور یہ جو ہال کے اندر جو بلوٹوتھ پکڑے گئے تھے وہ بھی پیپر سٹارٹ ہونے سے پہلے, اور جو چیکنگ تھی اس کے بعد کسی کے پاس نہیں پکڑا گیا. مطلب یہ ہے کہ پیپر شروع ہونے سے پہلے سب جو بلوٹوتھ والے تھے وہ ٹرمینیٹ کیے گئے تھے. تو یہ بہت شفاف ہوا ہے یہ ٹیسٹ. اور اگر یہ ریکنڈکشن ہو گئی تو پھر آپ لوگوں کا کیا لائحہ عمل ہوگا؟ ریکنڈکشن کے لیے تو کوئی بھی ہم تیار نہیں ہے. مطلب چیلنج کریں گے آپ عدالت میں؟ سپریم کورٹ. آپ کا نام کیا ہے؟ سر میرا نام خالد ہے, میں جملہ والدین کی طرف سے ہوں. سر دراصل بات یہ ہے کہ یہ ایک کمپیٹیٹو ایگزام تھا, ٹھیک ہے. اس میں 2% اسٹوڈنٹ کامیاب ہو جاتے ہیں, 98% سیٹ لینے میں کامیاب نہیں ہوتے. میں یہ نہیں کہتا کہ وہ نالائق ہے یا چیٹر ہے یا XYZ. ظاہر ہے انہوں نے محنت کی ہے تو اس مرحلے تک پہنچے ہیں نا. ایگزیکٹلی سر اب بات یہ ہے کہ اگر فار ایگزامپل مثال کے طور پر میں اپنا خود کو پیش کروں, اگر میں ان 2% میں نہیں آتا تو یقینی یہ انسانی فطرت ہے کہ وہ یہی کہے گا کہ نہیں جی زیادتی ہوئی ہے اور یہ پاکستان ہے, یہ ایسا ہے, یہ ویسا ہے. اگر زیادتی ہوتی تو 219 بندے جو تھے ان کو گرفتار نہیں کیا جاتا. اگر 219 بندوں کو وہاں پر گرفتار نہیں کیا جاتا. اسی کے ساتھ ساتھ سر انویسٹیگیشن, ہم بھرپور انویسٹیگیشن چاہتے ہیں, ہفتہ 1 مہینہ 2 مہینے تک آپ ایسی انویسٹیگیشن کریں کہ دنیا کے لیے مثال بنے, پاکستان کے لیے نہیں. سر میرا بھائی ہے, اس نے 190 مارکس لیے, 3rd اٹیمپٹ ہے اس کا. پہلا اٹیمپٹ میں اس کے 140 تھے. آپ خود اسٹوڈنٹ نہیں ہیں, مطلب امیدوار نہیں ہیں؟ میں جملہ والدین کی طرف سے ہوں جی. میرا بھائی ہے وہ امیدوار تھا, اس کی 3rd اٹیمپٹ پر 190 آئے, 1st اٹیمپٹ پر اس کے 160 پر 175 مارکس تھے. اسی طرح اس نے میٹرک میں 1020 اور APC میں 1000 نمبر لیے. کیا وہ بھی بلوٹوتھ سے لیے؟ اسی طرح اگر UFM کیسز پر انفیئر مینس پر ریکنڈکٹ کا رواج بن جائے, پھر CSS, PMS, بیوروکریسی, سارے ایگزاموں میں UFM کیسز ہوتے تو ساروں کو کیا ریکنڈکٹ کیا جائے گا. اگر ایسا ہے تو پھر عدالت ہمیں ایک ایسا فیصلہ دے کہ اگلی بار اگر 5 بندی بھی اٹھ کھڑے ہوئے کہ یہ ٹیسٹ دوبارہ ریکنڈکٹ کیا جائے, پھر یہی عدالت پھر ریکنڈکٹ کرے گا, اس کی ہمیں گارنٹی دی جائے. اور دوسری بات سر, JIT جوائنٹ انفارمیشن ٹیم جو ہے اس نے یک طرفہ رپورٹ بنائی ہے. اس نے نہ ہم سے پوچھا ہے, نہ ہمارے مطالبات, نہ ہمارے اعتراضات, نہ کوئی اور بات پوچھی ہے. اس نے بس یک طرفہ جو فیل اسٹوڈنٹ تھے 100-120 والے مارکس والے جو تھے اس کی بیان لیے اور پھر عدالت میں جمع کیے. ٹھیک ہے, کچھ مزید بات کرتے ہیں. آپ کا اس میں گرامی کیا؟ سر میرا تو جو میرے بڑے بھائی نے جو آپ کے بڑے بھائی, ہاں, اس نے جو آپ سے مطالبے کیے تو میں بھی اسی کے ساتھ ہوں. اس کے علاوہ سر پولیس جو ہے جوائنٹ انویسٹیگیشن ٹیم, اس نے جو جس کی نشاندہی ہوئی ہے وہ جو مافیا ہے اس کو پکڑا ہے, جیل میں بھی وہ ہے, اور اس کے پولیس کے ساتھ سارا ڈیٹا بھی ہے. تو اس کے باوجود تو جو آپ کا کہنا یہ جو قصوروار ہیں ان کو پکڑا جائے, سزا دی جائے, اور جو بے گناہ ہیں جنہوں نے محنت کی ہے ان کو آگے بڑھنے کا موقع دیا جائے. یہ سر میں خود بھی یہ کہنا چاہتا ہوں, میرا 3rd ٹائم ہے, میرا 3 سال ضائع ہوئے. سر مجھے اپنے آپ پر یقین تھا, اس لیے میں نے 190 مارکس لیے ہیں. اس کے علاوہ میرے میٹرک میں 1020 نمبر ہے, اور FSC میں میرے 1000 مارکس ہیں بنو بورڈ سے. اور سر جب چور کو پکڑا ہی ہے تو پھر وہ ان سے انفارمیشن کیوں نہیں لیتے؟ ٹھیک ہے, بہت شکریہ, آپ کی بات آ گئی.
नाज़रीन, एक इंतहाई शर्मनाक स्कैंडल खैबर पख्तूनख्वा से आया है और इसमें जो कसूरवार हैं वो तो पकड़े गए, वो तो इन्वेस्टिगेशन चल भी रही है। इन स्टूडेंट्स का मुतालबा ये है कि इन्होंने मेहनत की है और बाकायदा ये अपने मैट्रिक के और एफएससी के मार्क्स भी बता रहे हैं और ये सवाल भी उठा रहे हैं कि क्या उनके मैट्रिक और एफएससी के मार्क्स भी ब्लूटूथ के ज़रिए उन्होंने लिए हैं। तो सवाल इनका बड़ा वैलिड है, मुतालबा इनका बड़ा ठोस है, बड़ा जायज़ मुतालबा है। उम्मीद है कि JIT मुतल्लिका जितने भी हसास इदारे हैं, हाई कोर्ट है, अदालत है, जहाँ भी फ़ैसला होना है, उम्मीद यह है कि इन स्टूडेंट्स की सुनवाई होगी और इन स्टूडेंट्स का जो मुतालबा है उस पर भी गौर किया जाएगा। बहुत शुक्रिया।